पिता, आज के बचन बर धन्यवाद। मोला विश्वास वो हमला चुनौती दिही, हमला हमर दोष बताही, पर हमन नइं चाहन वो हमला अपराधी महसूस कराए। एकर सेती धन्यवाद पिता कि आज हर कोनो ये वचन ला स्वीकार करही अउ वोला अपन जीवन में लागू करही। यीशु के नाम पे, आमीन। आज मैं आपसे बात करना चाहत हौं, हमन शुरू रखबोन अपन श्रृंखला प्रलोभन अउ ओखर विरोध करे के तरीका ऊपर। मोर विचार ले वो चीज मन से एक जेखर हमला अक्सर प्रलोभन होथे, वो ये कि हम चाहथन समझौता करना। समझौता करे के का मतलब है? समझौता करे के अर्थ होथे ओखर से थोड़ा नीचे गिरना, जऊन आप जानथो कि करना सही है। मैं बस थोड़िक गलत करहूँ, बस ज्यादा नहीं, थोड़े गलत करहूँ। वैसे भी आजकल हर कोई ये करथे। मोर एक बात सुरता रखो, हमन दूसर मन जैसे नइ हन, अउ हमन जैन समझौता करथन अपन जिंदगी में, वो मन हमार कल्पना से ज्यादा हमार नुकसान करथे। काबर कि बात एक समझौता में आके खत्म नइ होवन, हमन थोड़किन समझौता करथन, फेर वोखर आदी हो जाथन। फेर एक समय में जब हमला ये सही लागथे, अब ये सही लागत हे, एखर सेती हम थोड़िक अउ नीचे गिरथन, अउ सब कुछ सही लागथे, अउ एखर सेती कि हमला पता चले, हमन जियत रहथन घटिया जिंदगी, जौन भावे नइ परमेश्वर ला। हमला सचमुच अपन आसपास देखना नइ है दुनिया ला, ये देखे बर कि हमन सही हाबन। दुख के बात है, बहुत से मामला में हम दूसर मसीह ला घलो नइ देख सकन, ये जाने बर कि हम सही हन। मैं सचमुच कोनो ला आंकना नइ चाहूँ। फेर हमन में से बहुत झन कामी होथे। गिरजा में भी हमला बहुत सावधान रहना है कि प्रासंगिक बनाए के कोशिश में हमन यीशु मसीह के शुभ संदेश ला अतका कमजोर ना बना देन कि प्रभावित ना कर पाए कोनो ला भी। हमन हा 4-5 साल पहिली अपन सेवकाई में बहुत तब्दीली करेन, ताकि नौजवान मन बर वो हा प्रासंगिक होवे, काबर कि जब हमन उहाँ देखेन तो सब्बो झन मोरेच उमर के नजर आइन। ये ह ये बात के निशानी है कि आपन उबाऊ हो गेव अउ बाढ़त नइ हव, काबर के शुभ संदेश सबो बर है, चाहे ओखर जौन उमर रहय। ये सेती आजकल हमन अपन सभा में देखथन, पहिली ले ज्यादा नौजवान अउ बहुत ज्यादा 30, 40 अउ 50 के उमर के लोगन ला। कई घांव अइसन मनखे मन घलो आथे, जेमन होथे 80-90 बरस के। बदलाव लाए के अर्थ ना है कि हमन अपन सिद्धांत ला या संदेश ला बदले हन। हमन थोड़ेक अलग ढंग से मंच बनवाए, हमन हा बदलेन वो वाला बैंड जेन हमन इस्तेमाल करत रहेन, अउ हमन लायन हन बहुत नौजवान बैंड जेन आकर्षक घलो लागही हमार नौजवान पीढ़ी ला। अउ हाँ, मैं हा ये हफ्ता वो ला इहाँ नइ देखंव, फेर इहाँ अक्सर एक धुआं में के मशीन रहत रहिस, जेखर ले अइसे लगे मानो हर जगह धुआं हाबे। मोला अभी भी वो समझ नइ आवे। फेर मैं अभी घलो प्रसन्न होहूँ गा के पांच भजन एह मंच में आके। फेर यदि सचमुच लोगन से हमला प्रेम करना है, तो हमन हमेशा वो नइ कर पावन जेन हम चाहथन। हमला वो करे ला पड़थे, जेन सबो बर उत्तम होथे। अउ मोर विचार ले यदि हमन बदलेन नइ, तब हमन सब ले पाछू रहि जाथन। फेर हम कभू अपन नैतिक मूल्य अउ यीशु मसीह के शुभ संदेश के सच नइ बदल सकन। येखर से फरक नइ पड़े कि ये कौन सा सदी आय, पर वचन हमेशा एक जैसे ही रहिथे। आज मैं घटिया जीवन के ऊंचा मूल्य के बारे में बोलहूं, काबर कि यदि आप उच्च जीवन के मूल्य करहू, त आप वोकरेच फल प्राप्त करहू। आप ला प्राप्त होही धर्म, शांति अउ आनंद। आप ला प्राप्त होही गहरा संतुष्टि अउ तृप्ति आपके भीतर गहराई में। यदि हमन घटिया जीवन निमरथन, त फेर बाइबल में साफ लिखा है कि हम वो उच्च जीवन ला गवा देथन, जौन हमर बर सोचे है परमेश्वर। आनंद के बदली म मजा झन करो। आनंद के बदला एक दू रात या सप्ताह भर मजा करके संतोष झन करो। हमेशा तसल्ली कर लो कि आप करा असली चीज है, नकली नहीं है, जौन परमेश्वर हमर बर चाहत हे। मत्ती 22:37-38, वो हा वोखर से कहिस, "तें परमेश्वर अपने प्रभु संग अपन पूरा मन अउ पूरा प्राण अउ अपन सब्बो बुद्धि के साथ प्रेम रख। बड़े अउ मुख्य आज्ञा त इही है, अउ पहिला आज्ञा।" अब उहाँ कुछ फरीसी रिहिन, जौन यीशु ला पूछत रिहिन, वो एक बात ला जेन आप सिखाथो, कौन ले सब ले महत्वपूर्ण है? वो मन जवाब दिस, "सबले महत्वपूर्ण है, ते परमेश्वर अपन प्रभु से प्रेम कर।" परमेश्वर से प्रेम झन करना, बल्कि परमेश्वर अपन प्रभु ले पूरा मन ले प्रेम कर, पूरा जीव ले प्रेम कर, पूरा शक्ति ले प्रेम कर, पूरा मन से कर, काबर कि यही पहली अउ सबले महत्वपूर्ण आज्ञा है, काबर कि ये जरूरी है। हमला कभी-कभार रुक के अपन आप ला पूछना चाही कि कौन सा चीज हमार लिए सबले महत्वपूर्ण है हमार जीवन में। हमन सबो कहिबोन परमेश्वर। फेर हमला रुक के अपन आप से पूछना है, "अच्छा, तब बताओ, एखर काय सबूत है? हमन अपन समय काय करे में बिताथन?" हमला पता है, हमन जेन दिन जउन करे में समय बिताथन, उही वो दिन हमार बर महत्वपूर्ण होथे। ये सेती यदि हमार करा परमेश्वर बर समय नइ रहाय, फेर हम कइसन कहिथन कि हमन परमेश्वर ला महत्वपूर्ण समझथन? हमन अभी तक ये नइ समझ पाएन कि हम हमेशा जरूरतमंद रहथन। आप मन एक जरूरतमंद स्त्री ला देखथव। सच कहव, मोला जरूरत है अउ ज्यादा परमेश्वर के, अउ मोला पता है कि मैं उनखर बगैर नइ रह सकंव। मत्ती 6:24-25। कोनो आदमी दू झन मालिक के सेवा नइ कर सकय, काबर कि वो ह एक संग बैर अउ दूसर संग प्रेम रखही, या एक झन संग मिले रही अउ दूसर ला तुच्छ जानही। मैं चुनाव करे बर कहात हंव, फैसला करे बर। अउ मैं ये बात के कदर करथन कि आप मन इहाँ आएव, आप मन में बहुत झन शायद बहुत समर्पित मसीही होही, फेर मैं केवल आपेच से बात नइ करथंव, मैं दुनिया भर के लाखों दर्शक मन से बात करत हवंव। अउ मैं आपसे कहत हंव कि आज एक फैसला कर ले। जब आप मन ये प्रोग्राम चालू करेव, तो ओखर कारण आपके टीवी के चैनल बदले से कुछ ज्यादा रहिस। परमेश्वर चाहथे कि आप कुछ फैसला करव कि आप काखर सेवा करहू अउ आप अपन जीवन में काय करे वाला हव। तुमन परमेश्वर अउ धन दूनों के सेवा नइ कर सकव, जेन है छलने वाला दौलत, पैसा, संपत्ति या जेखर ऊपर भी विश्वास करे जाए। वाह, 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 वाह। हमला इहें रुकने कहना होही। परमेश्वर ये नइ कहाय कि हमार पास दौलत नइ हो सकय, हमार पास पैसा नइ हो सकय, ज्यादातर या कतना। काबर कि असल में परमेश्वर हा जउन कुछ बनाए है, ये सेती बनाए कि हम वोखर आनंद उठावन। वो मन चाहथे कि हमन जीवन के आनंद उठावन। मैं नइ मानव कि परमेश्वर सिर्फ चाहथे कि पापी मन करा सब कुछ होवय, जबकि उनखर लोगन करा कुछु झन। फेर ये मोर संदेश आय अउ एखर प्रचार करते रहना चाहिए। हमला समय-समय में हमार करा वस्तु होना ठीक है, फेर हम तुरंत कहि सकथन, "ओ अच्छा, असल में मोर सामान मोर बर महत्वपूर्ण नहीं है।" अच्छा, आप कैसे बर्ताव करथन जब गुम जाथे? आमीन। परमेश्वर ह बरसों पहले मोला ये अंगूठी दे रिहिस, अउ ये मोर बर खास है, काबर कि कोनो समय में मोर करा कुछु नहीं रिहिस, त मैं एक छोटे सभा में रेहेंव, जब मैं ह प्रचार करे बर शुरू नहीं करे रेहेंव। मैं वो रात प्रचार करने वाला आदमी ला कुछ देना चाहत रेहेंव, फेर डेव अउ मोर करा पैसा नहीं रिहिस, सिर्फ खर्चा के पैसा बाकी रिहिस, अउ मैं ओला कुछ देना चाहत रेहेंव। वो एक ठन चीज जो मोर करा रहिस, जेखर कोनो मोल रहिस मोर बर, वो है मोर शादी के अंगूठी, अउ ये सेती एक महत्वपूर्ण अंगूठी रहिस। मैं वो आदमी करा गेंव, जोन जाने माने प्रचारक रहिस। मैं कहेंव कि परमेश्वर ह मोला सेवकाई बर बलाए है। मैं एक साधारण स्त्री रेहेंव, शर्तिया। वो सोचही, "हाँ, हाँ, सबो जन ये मानथे।" मोला महसूस होई कि परमेश्वर चाहथे कि मैं आप ला कुछ देंव। मैं ओखर से कहेंव, "मैं जानथंव, ये थोड़ा बचकाना है, फेर मैं ह आप ला अपन बिहाव के अंगूठी देवत हंव। मैं जानथंव, ये ला उनखर कोनो काम के नहीं है।" फेर वो मन दयालु रहिस, मोर अंगूठी ला देख के बोलिस, वो वोला लीस अउ हमार बर प्रार्थना करिस। अब वो ह उही मिशनरीज मन में से एक हावे, जेखर हम सहायता करथन। अउ फेर मोर करा अंगूठी नइ रिहिस, शादी के अंगूठी नइ रिहिस। मोला महसूस नइ होइस कि परमेश्वर चाहत हे कि मैं वो खरीदंव। मोला महसूस होइस कि वो मन चाहथे कि मैं वोखर ऊपर विश्वास करंव। ये तरह साल गुजर गे। एक दिन एक औरत हमार एक सभा में आइस अउ वोला डेव ला पकड़ाइस एक शनील के डिब्बी। मैं ह अपन कहानी कोनो ला बताएंव नइ। वो ह किहिस, "मोला महसूस होइस कि परमेश्वर चाहथे मैं जॉयस ला दे देंव।" अउ सचमुच बहुत प्यारा अंगूठी रहिस अउ ये मोर बर एक अंगूठी से ज्यादा अहमियत रखथे। परमेश्वर ह मोला वो दे हे अउ ये वो बलिदान के फल रहिस जो मैं ह करे रहेंव बरसों पहिली। अब समझेव आप, अक्सर आप जो देथव, ओखर मूल्य महत्वपूर्ण नइ होवे, बल्कि ये कि आप बर कतका महत्वपूर्ण रहिस। अउ वो अंगूठी मोर बर बहुत महत्वपूर्ण रहिस। फेर करीब 6 महीना पहिली मोला लागिस कि मोर अंगूठी गंवा गे हे। मैं फेशियल कराए बर गे रहेंव। अउ जब मैं घर लौटे हूँ, तो मोर उंगली में अंगूठी नहीं रिहिस, मोला बिल्कुल याद नहीं रिहिस। मैं कहाँ छोड़े हूँ, एप्रन के जेब में डारे हूँ या मैं कहाँ छोड़े हूँ, बिल्कुल याद नहीं रहे कि लड़की के मेज के ऊपर रखे हूँ, कहाँ रखे हूँ। फिर हमन वोला कई घाव फोन करके खोजे के कोशिश करेन, फिर मैं वोला खोज नहीं पाए। मोर ये हाल रहिस, ओ, ओ। फिर मैं खुद से बात करेंव, कहें, "देखो जॉयस, वो ह एक वस्तु आय, अउ जोन तोला पसंद है अउ तोर बर अहम है, फिर यदि परमेश्वर नहीं चाहे, तो अब तुहार करा नहीं रहाय। फिर तोला ये मान लेना अउ प्रसन्न रहना चाहिए।" मैं तभेच एक फैसला करेंव कि मैं वोला अपन भावना ऊपर राज नहीं करन देव, मैं वोला अपन आप ला परेशान नहीं करन देव। हमला वस्तु मन के अधीन नहीं रहना है। एक हफ्ता बाद जब मैं ह फेर वहाँ गे रहेंव, अउ मोर बेटी ह मोला फोन करिस अउ कहिस कि आज मोला आपके अंगूठी मोर पर्स में मिलिस माँ। वो दिन वो मोर साथ रहिस जब हमन फेशियल बर गए रहेन। मैं ह सोचेंव, मोर अंगूठी तोर पर्स में कैसे पहुंच गे? मैं ओला वो पर्स दे रहेंव जेन मोर पुराना पर्स में से एक रहिस, अउ एखर सेती वो पर्स ला पहिचान के अउ वोला अपन समझ के मैं ह अंगूठी ओखर पर्स में डाल डारे हूँ। जब वो घर गीस, त वो ह ओमा से अंगूठी के अलावा सब्बो सामान निकालिस अउ दूसरा पर्स इस्तेमाल करिस। फेर वो ओला मिल गे। अउ फेर मैं आप ला ये बताए बर उदाहरण देवत हूँ कि हमन कैसे बर्ताव करथन जब हमार कोनो चीज गंवा जाथे। आप कैसे बर्ताव करथव जब परमेश्वर आप ला कुछ ऐसे दे बर कहिथे जो आप बर महत्वपूर्ण होथे? मैं मानथव, अउ ध्यान से सुनो, परमेश्वर हमर परीक्षा लेथे। हमर जीवन में कौन महत्वपूर्ण है, परमेश्वर, वस्तु या लोग मन या रुतबा? ये सबो बन सकथे बहुत बहुत अहम हमार बर। आप नहीं कर सका परमेश्वर और मनुष्य दोनों के सेवा। मतलब, आप करा पैसा, वस्तु दोनों हो सकथे अउ परमेश्वर अपन लोगन ला आशीष देना चाहथे। फिर आप ला तय करना है कि आप एक नरवा हव, तरिया नहीं हव। हमन वस्तु जमा करे के गोदाम नो हन। हमन से अपेक्षा होथे कि हमार पास जो हो, वोखर से परमेश्वर के सेवा करन अउ दूसर बर आशीष बनन। हमला प्राप्त होने वाला अब्बड़ अकन वस्तु हमार बर नहीं रहाय। जब वो हमला मिलथे, असल में परमेश्वर कोनो अन्य ला वो पहुंचाना चाहथे। जरा सोचो, यदि हमला कुछ रुपया भेंट में देत बखत कष्ट होथे, त हम कैसे बर्ताव करबन जब परमेश्वर हमर से अन्य वस्तु के मांग करही? हमन चढ़ावा के पैसा दे में माहिर हो जाथन, पर जब हमला अपन बचत के या खर्चा के, मनोरंजन इत्यादि के पैसा ले दे पड़थे, तब हमला कष्ट होवन लगथे। वैसे मैं देखत हूँ, आप घबरात हो। चलो, मैं आगे बढ़ूँ। चलो, आगे बढ़त हूँ। कतका झन जानथे कि हमार संपत्ति वोखर ले ज्यादा महत्वपूर्ण बन सकथे, जतका होना चाही? ऐसे कोनो नहीं है, जौन अपन अंतिम समय में पैसा के बारे में पूछही। का आप मन सुने हो? कोनो भी मरने वाला ये नहीं पूछे, "मोर खाता में कतका पैसा है?" वो केवल अपन परिवार अउ संगी मन ला चाहथे। फेर अफसोस कि जीवन के अंत तक पहुंचे में ज्यादातर मनखे मन पैसा कमाए में अतका समय बिताए रहिथे कि उनकर कोनो परिवार नहीं होवय, न संगवारी, जौन सचमुच वोखर परवाह करत होय। आप अपन जम्मो जीवन बिताए सकत सफलता के सीढ़ी चढ़े मा, अउ ऊपर पहुंचने के बाद देखथा आपकी सीढ़ी गलत इमारत में टिके हे। सो ये तय कर लेव कि आप सचमुच महत्वपूर्ण वस्तु ला बनावव महत्वपूर्ण, अउ सुरता रखो, मोला पसंद है अइसने तरह के संदेश ला सिखाना, काबर कि हम सब ला रुके के जरूरत है अपन व्यस्त, व्यग्र जीवन शैली में कभू कभार, अउ हमला बंद करना है बाजी लगाना, अउ वस्तु, अउ शक्ति, अउ पद्धति, अउ उपाधि, अउ तरक्की बर, अउ सोचना है कि मैं काय करत हूँ। वो दिन वो मोर साथ रहिस, जब हमन फेशियल बर गए रहेन। मैं ह सोचेंव, मोर अंगूठी तोर पर्स में कैसे पहुंच गे? मैं ओला वो पर्स दे रहेंव, जेन मोर पुराना पर्स में से एक रहिस, अउ एखर सेती गीस, त वो ह ओमा से अंगूठी के अलावा सब्बो सामान निकालिस अउ दूसरा पर्स इस्तेमाल करिस। फेर वो ओला मिल गे। अउ फेर मैं कि हमन कैसे बर्ताव करथन जब हमार कोनो चीज गंवा जाथे? आप कैसे बर्ताव करथव जब परमेश्वर आप ला कुछ ऐसे दे बर कहिथे जो आप बर महत्वपूर्ण होथे? मैं मानथव, अउ ध्यान से सुनो, ये ला ये हफ्ता में चार घांव करे हंव, आप ला मोर मदद करना चाही। प्रकाशित वाक्य 3:15-17। तोर काम के हिसाब ला जानथों कि तैं ना त ठंडा हस अऊ ना त गरम। भला होतिस तैं ठंडा या गरम होतेस। सो ये सेती कि तैं गुनगुना हस अऊ न ठंडा हस अऊ न गरम, मैं तोला मुंह ले उगलहूं। गुनगुनी मसीहत ला जानथो? जब रविवार को आत्मिक होथन, सोमवार को बाकी दुनिया जैसन। अपन मसीही संगवारी संग एक तरह के बर्ताव अऊ दूसर तरह के अपन अन्य संगी मन संग। अऊ का आप परमेश्वर के पक्ष लेथव, चाहे आप जिहाँ रहाव, अइसन हालात में रहाव, और यदि आप वो लोगन के साथ वैसे मसीही नहीं रह सकव, जैसे आप हावव, त आप तैयार हव, समझौता करथव वो दोस्ती बनाए रखे बर, या आप परमेश्वर ला चुनथव अऊ कहथव, "मैं गलत मनखे संग रहे के बजाय अकेला रहना पसंद करहूं।" मैं कई बरस तक ले गुनगुनी मसीही रहें, पर अफसोस, कोनो मोला बताए नहीं रहे, मोर सामना नहीं करत हे। सो मैं अप्रिय बात बतावत हूँ, आज कोनो भी ऐसे नहीं है जेला वो सुनना अच्छा लगे। मैं सामना करत हूँ आपके, अऊ ये कहात हूँ, का आप गुनगुना हव? का आप में परमेश्वर के बर जोश हावे, या आप परमेश्वर ला गहराई से प्रेम करथव? का आप कोनो भी शारीरिक वस्तु त्यागे बर तैयार हव, अऊ जौन वो मन ला त्यागे बर कहाय, ताकि उनकर संग गहरा संबंध बना सकय? या आप ज्यादा गहराई तक जाने वाला मनखे नहीं हव, जब तक वो आप ला मिले जौन आप चाहत हो, अच्छा महसूस होए, ओमे ज्यादा खर्चा नहीं होए, सब बढ़िया होए, तब तक ठीक है। फिर जब महंगा होवन लागथे, आपके जीवन में ऐसे कुछ होत रहा जो आप ला समझ नहीं आवे, अऊ ऐसे महसूस होथे कि आप दान देवत आए हो, मैं दशमांश देवत आए हो, गिरजा जात रहत हो, अऊ आप दयालु घलो हावव, अऊ अब ऐसे लागथे मानो आपके जीवन में कहर बरपत हे। तभो ले आप कह सकत ह, "परमेश्वर, मैं अब भी आपसे बहुत कुछ प्रेम करत हूँ, अतका दिन ले प्रेम करत रहूँ।" तें जौन कहिथस कि हे धनी हावंव अऊ धनवान हो गे हंव अऊ मोला कोनो वस्तु के कमी नइं हे, अऊ ये नइं जानस कि तें अभागा अऊ तुच्छ अऊ कंगाल अऊ अंधरा अऊ नंगा हस। चलो दोबारा पढ़बोन एक अलग तरीका ले। ये वोखर बखान करथे, जइसे हमारा 35 साल पहिली हालत रिहिस, जब मैं अन्य मसीही मन जइसे गिरजा जात रहांव अऊ डेव मोर पति गिरजा में एक ऊंचा पदवी ऊपर रिहिस। मैं गिरजा के बोर्ड में शामिल होने वाली महिला रहेंव। हमन गिरजा में सही मनखे मन ला जानत रहेंव। असल में हमार उनखर संग संपर्क रहाय। अउ हमन हर जगह जात रहेन, हर चीज में शामिल होत रहन, अउ सब्बो दावत अइसे नइ रहिस जिहां मायर्स ला बलाए न जात हो। तब हमर ऊपर ये लागू होवे, तें जेन कहिथस, मैं अच्छा हालत में हंव, मोला पइसा के चिंता करे के कोनो जरूरत नइ हे। हमार घर में दू ठन गाड़ी हावे, एक बढ़िया घर हे, सबो सही लोगन ला जानथन, अच्छा कपड़ा पहिरथन, लइका मन अच्छा स्कूल में जाथे। फेर शायद परमेश्वर से मोला काय कहना रहिस, फेर भी तैं नइ जानस कि तैं अभागी, तुच्छ, कंगाल, अंधरी मसीहत सप्ताह में एक घांव गिरजा जाए से कुछ ज्यादा हे। वो बम्पर स्टिकर अउ मछली लगाए तक सीमित नइ हे, बल्कि ये बारे में हे कि हमन कइसे बर्ताव करथन, अपन जीवन कइसे जियथन अउ हम कइसे चुनाव करथन। का हमन तैयार हन ठीक ये घड़ी वोखर पक्ष ले बर, जेखर ऊपर हमन विश्वास करथन? हम सब्बो झन ला नियमित रूप से प्रलोभन के सामना करे ला पड़थे। ये सेती मैं वो प्रोग्राम के आखिर के कुछ मिनट लेके वो सवाल के जवाब देथों, जेन ला आप मन पूछथो। जिंजर इहाँ मोर मदद बर हावे। जिंजर, लोग ये सवाल कइसे भेजथे? वो मा से बहुत अकन हमार वेबसाइट के द्वारा आथे। यदि वो मन हमार वेबसाइट ऊपर संपर्क करो, वो मन सवाल पूछ सकथे या वो मन ईमेल भेज सकथे askjoyce@joycemeyer.org ऊपर। और वो मा से बहुत झन फेसबुक द्वारा आथे, जॉयस। अउ हर सवाल जेखर हमन जवाब देथन, शायद 1000 अउ दूसर लोग होथे जेखर मन के बिल्कुल उही सवाल होथे। फिर शायद वो लोग मन ऐसे नइ करय कि हमला लिख के जेखर बारे में पूछे। सो ये करना अच्छा बात और वो सचमुच व्यवहारिक होथे, जैसे कि ये जौन मोर विचार से सबो सुनने वाला मन के सचमुच सहायता करथे। ये पोर्ट सिडनी ले क्रिस्टीन के हाबे। वोकर कहना है, ऐसे काबर होथे कि जब मैं कोशिश करहूँ कुछ उपलब्ध करे के और वो असल में सिगरेट छोड़े के कोशिश करत हे, मोला वो समय पहिले ले ज्यादा प्रलोभन होथे, जब मोर भावना बेकाबू होथे। फिर मोला महसूस होथे कि मोला दोबारा सिगरेट पीना चाही सामान्य होए बर। त बतावा, हमार भावना और प्रलोभन के कैसे तालमेल होथे? देखो, पहली बात ये है कि जब भी हमन एक फैसला करथन कुछु करे के, जेखर से हमार भला होही, ऐसे कुछ जो हमला ज्यादा स्वस्थ बनाही, ऐसे कुछ जेन परमेश्वर के साथ हमार संबंध ला बेहतर बनाही, त शैतान हमेशा हमार विरुद्ध आथे। हमला सुरता रखना है कि हमार एक दुश्मन हाबे, अउ वोला बहुत नफरत है हमार तरक्की ले। ये सेती जब भी कोनो संभावना हो कि आप अपन जीवन में कोनो तरह के तरक्की करैया हव, दुश्मन ह शर्तिया आही अउ वोखर विरोध करही। अउ बेशक आप ला पता होही कि सिगरेट पीना अउ भावना के गहरा संबंध है। जानथस, बहुत बहुत साल पहिली, अउ वोला ये कहत अब्बड़ खुशी होवत है कि बहुत साल पहिली रहिस, जब मैं सिगरेट पियत रहेंव, अउ मैं जानथंव कि जब भी छोड़ना चाहेंव, मैं दोबारा शुरू कर देहूँ, जैसने मैं कोनो चीज के बारे में भावुक होतेंव। सबसे पहली काम मैं जाके सिगरेट पीत रहूँ। मोर विचार ले सब्बो तरह के व्यसन मन के मामला में इही होथे, चाहे कोनो ज्यादा खात होए या वोला मिठाई के लत हे या फिर अउ कोनो ऐसे व्यक्ति होए जेन शराब छोड़ना चाहे या मादक पदार्थ छोड़ना चाहे, तंबाकू। जब भी कोनो मनखे ऊपर दबाव होथे, वो दोबारा उही चीज करा लौटना चाहथे, जेन वोला लागथे कि शांत करही अउ दबाव से मुक्त करही। शायद ये सवाल भेजइया व्यक्ति ला, आप ला शायद होही, उही प्रलोभन आपके सिगरेट छोड़े के कोशिश ले पहिली आप ला पहिली एहसास नहीं होए होही, काबर कि आप हमेशा ओखर आगू घुटना टेकत रहे हो, अउ अब काबर कि आप ओखर सामने झुको नहीं, अउ ज्यादा तीव्रता से महसूस होही। हर बार आप वो सहन करहू बिना हिम्मत हारे। अगला बार आप बर थोड़ा अउ आसान होही, थोड़िक अउ आसान होही, इही तरह विजयी होथन। हमला आश्वासन मिलथे ये जान के कि ये कठिन महसूस होथे अउ ये असल में केवल यही तरीका काम करथे। फिर हम तरक्की जौन करथन, वो दिनों दिन आसान एकर अलावा जब भी आप विजयी होना चाहू अउ आप ला प्रलोभन हो, जिस पल आप ला प्रलोभन महसूस होए, आप ला प्रार्थना करना चाही अउ परमेश्वर ले मदद मांगना चाही। अपन इच्छा शक्ति के बल ऊपर वोखर विरोध करे से ज्यादा कुछु हासिल नहीं होवे। मोर विचार ले मैं हा इही ला हफ्ता के एक प्रोग्राम में घलो कहे रहेंव कि हमला पहिली ले वो पक्ष मन के बारे में प्रार्थना करना, जिहाँ हमला कमजोरी महसूस होथे। अउ जानथो, मैं तब के बात आय, जब मैं ह सिगरेट छोड़े के फैसला करे रहेंव। मोला याद है, डेव अउ मैं कहूँ अउ नई गिरजा के पिकनिक में गे रहेन, अउ मैं उनखर ले कोनो बात बर नाराज हो गे रहेंव। मैं सबले पहिली सोचेंव, सिगरेट के पैकेट खरीदहूँ, जाके पीहूँ। मैं जाके सबो सिगरेट फूंक डारूँ। फिर मैं वो बखत जान गेंव कि मोला एक चुनाव करना है। मैं ह सोचेंव, आखिर वोखर द्वारा मोर काय भला होही? मैं ह पहिलीच 2 हफ्ता ले सिगरेट छोड़ दे रहेंव। वो दिन मोर बर बहुत कठिन रहिस। फिर मैं ईमानदारी से कह सकथंव कि वो दिन बीते के बाद, वोखर बाद सब कुछ सचमुच कठिन रहिस। असल में वो सचमुच, मोर मतलब, वो ह कठिन नहीं रहिस। फिर वोखर बाद वो पहिली ले आसान हो गे। तेखर सेती हमला परमेश्वर ला दुहाई देना है कि हर बेर जब प्रलोभन के आगे नहीं झुको। सचमुच हमार संपूर्ण मदद करथे, काबर कि अइसने हमन अपन भावना ऊपर काबू करना सीखथन, बजाय हार जाए के एक ऐसे प्रलोभन ले जेखर वोखर ले संबंध होथे, जेखर ले हमन संघर्ष अउ एक अउ बात जेन सचमुच महत्वपूर्ण है, वो ये है कि हमला विश्वास करना है कि हमन प्रलोभन से विजयी हो सकथन। असल में यदि हमला नहीं मिलही, यदि हमन ओखर ऊपर विश्वास नहीं करबोन, ये सेती यदि आप विश्वास करहू कि आप ये प्रलोभन के सामना नहीं कर सकव, तो आप वोखर सामने बहुत कमजोर हस, या आप कोनो तरह ले वोखर विरोध नहीं कर सकव, फिर ये आप बर करीब करीब नामुमकिन होही। फिर यदि आप ये कहना शुरू करहू, कोनो प्रलोभन मोर में रहने वाले मसीह ले बड़े नहीं है, अउ आप ये कहना आरंभ करथो 10, 15, 20, 25 बार एक दिन में, त आप बर प्रलोभन के विरोध करे में सफल होना काफी आसान होथे। और मोर विचार ले यह अगला सवाल के जवाब है। काबर कि पूछे है, बाइबल के अनुसार हमन ऐसे कोनो प्रलोभन सहन नहीं करन, जौन मनुष्य मन बर असाधारण और बर्दाश्त ले बाहिर होय। ये सेती जब हमला महसूस होवन लागे कि हमन सफल नहीं हो पाबोन, तब हमन काय करबोन? पहली तो हमला अपन भावना ला अलग रखना सीखना है, वोखर ले जौन हम सचमुच हन। अउ मैं ह भावना के बारे बहुत सिखाए हूँ, काबर कि कोनो समय मैं घलो भावना द्वारा जीते रहेंव। याद रखो, आप अपन भावना से बहुत ज्यादा हो, आप भावना के दास नहीं, वो मन ला आपके अधीन होना चाही। भावना में आके कोई काम नहीं करना चाही। आप ना कही सकथो जब आप ला महसूस होथे कि हाँ कहना पसंद है, आप हाँ कही सकथो जब आप ला महसूस होथे कि ना कहना है। वो काम में से एक जौन मैं लोगन ला करे खातिर प्रेरित करथों, जब आप प्रलोभन के दबाव महसूस करत रहथो, आप ये महसूस करत रहथो, मोर से बर्दाश्त नहीं होवे अउ सहन नहीं होवे, उही समय आप अपना मुंह खोल के कहना चाही, मैं जौन जरूरी है कर सकथों मसीह के द्वारा, जो मोला बल देथे, मैं प्रलोभन के विरोध कर सकथों। यूहन्ना 4:4, तेंहा उनखर ऊपर जय पाए हस, काबर कि जौन तोर में है, वो वोखर से जौन संसार में है, बड़े है। शैतान, मैं तोला पहिलीच ले हरा डारे हूँ, ते जौन चाहे सो कर, फेर मैं ओखर आगू घुटना नइं टेकंव, काबर कि मोर में बसे मसीह ओखर ले बड़े है। जब बहुत बार प्रलोभन शक्तिशाली हो जाए, हमन सोचन लागथन, "मैं नहीं कर सकों, मैं नहीं कर सकों।" जौन क्षण हमार सोच गलत हो जाथे, तय है, हम नीचे गिरबन। सोच के सोचो, ये सेती आज हम आपके वोखर से ज्यादा मदद करना चाहबोन, जतका हम कर पाए हैं। यदि आप ऐसे व्यक्ति हो, जेला प्रलोभन से निपटना सीखे के जरूरत है, शायद आपके जीवन में ये बखत ऐसे कुछ है, जेन सचमुच आप बर समस्या या फिर वो सामान्य प्रलोभन आय। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।